मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के दीनदयाल ऑडिटोरियम म परीक्षा के चर्चा कार्यक्रम म होइन शामिल अउ किहिन के प्रधानमंत्री ले बातचीत ले लइका मन ल मिलत हे तनाव ले कम होए के सुझाव। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज पिछले वर्ष के जैसन ये साल भी स्कूली बच्चा मन ला परीक्षा के तनाव से मुक्त होए बर परीक्षा में चर्चा कार्यक्रम प्रस्तुत करिन। ये कार्यक्रम म प्रधानमंत्री देश भर के स्कूली बच्चा मन संग संवाद करिन अउ उनकर सवाल के समाधान घलो करिन। प्रधानमंत्री ह परीक्षा के सवाल हल करे बर कैसे तनाव ला मुक्त करके परीक्षा के सवाल ला आसानी से हल करे जाए, एकरो बारे में अपन सुझाव दीन। ए मौका म छत्तीसगढ़ के सुकमा के छात्रा उमेश्वरी ला प्रधानमंत्री ह अपन तीर म बिठा के उनकर से परीक्षा के बारे में बातचीत करिन। उहे जवाहर नवोदय विद्यालय कांकेर के छात्र शेख कैफुर रहमान ह प्रधानमंत्री से सवाल करिन कि जब परीक्षा में कतको छात्र मन ला घबराहट होथे, तो ऐसे में सही प्रश्न के उत्तर कैसे लिखे जाए? एखर उत्तर में प्रधानमंत्री ह किहिन कि धैर्य रख के अति उत्साह नहीं रखना चाहिए अउ परीक्षा के कोई भी सवाल ला बिना चिंता के ऐसे हल करे जाए, जैसे परीक्षा कोई तनाव के कारण न हो, बल्कि एक त्योहार होए, एक उत्सव होए। एखर बाद कठिन प्रश्न के उत्तर भी अपने आप मन से सूझे ला लग जाथे। ए मौका में विद्यार्थी मन ला संबोधित करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि ओमन मन कितना भाग्यशाली हैं कि ओमन ला बर शिक्षक, माता-पिता के संगे संग प्रधानमंत्री खुद भी मदद करे बर तैयार खड़े हैं। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रधानमंत्री के संबोधन से विद्यार्थी मन में नवा ऊर्जा के संचार होवत हे। ये कार्यक्रम में स्कूल शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल समेत स्थानीय विधायक मन घलो दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।